धर्मे छवा परिवार गे आशीर्वाद चिके। इन्ना झंडा नू ताकत चिओ, शक्ति चिओ, धर्म बाबे इन्ना चारियो कोड़न ती लेकिन एकासे निंगा पद्दा खेप्पन इन्ना बरचकी। अन्नेम इन्ना साथ चिअना पड़ो, सहड़ा चिअना पड़ो, इन्ना धर्मेस गही चाला, ई धरती इन्ना। एका होरमर दव से गोहरार के जय सरना। जय सरना। जय सरना। जय सरना। बढ़िया से गोहरार के और पहान बाबस के अगुवाई नू कुन झंडा गाड़ी मना बार के नमगे दव लेखा गोहरारना रई और ई झंडन ती कियन ती और मियन ती भी पूरा शक्ति चिअना ची, निंग्है शक्ति और धर्मेस शक्ति और चाला आयो की शक्ति और सिरा सीता की शक्ति और इसन जो पद्दा रई आ सरना की भी शक्ति से रखना चाहिए। दव लेखा गोहरारा रआ का हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे आदिशक्ति, हे चाला आयो, निंग्है माया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्न मास, सन्नी कोहा, जिया जंतुन, एम मनवारिन सिरजन ननर की पोसआ, परदआ लगदय, हे सत धर्मे, एम इन्ना अंजलि। अंजलि उराँव एड़पा नू सरना झंडा गाड़ी नना लगदम। एम्है पुकारन, एम्है कत्थन मेना और मियन ती, कियन ती, पूरब ती, पश्चिम ती, उत्तर ती, दक्खिन ती, हमेशा एड़पा नू एक ननके और पूरा परिवारेन सुख से, शांति से, प्रेम से उइके, ईर गही एड़पा नू धन, दौलत, संपत्ति इकला हूँ मान घटना चाहे। हे सत धर्मे, एम्है झंडा गड़नन स्वीकार नना हमेशा एक ननके। जय धर्म चाला आयो। किरतो तीन बार। जय सरना। जय सरना। मान बाचका जोर से, खुश मान मंजा लगे, जोर से बात और दो बार ना। जय सरना। और बोलो। जय सरना।